ए भैया का हो? रास्ता में आवत रही ना हाँ तो कुछ लोग बैठ के प्रधानमंत्री प्रधानमंत्री चिल्लात रहना हमके ये समझ में ना आवत हाँ कि प्रधानमंत्री का होला। प्रधानमंत्री हाँ प्रधानमंत्री हम क्या लगत ह हाँ। हम एक दिन आदमी गड़ावत रही अच्छा देखनी वही जो रह फल होला हेतनी बड़ा घर का बढ़िया का फल हाँ हाँ प्रधानमंत्री होत होई। अच्छा हाँ महंगा होला हमन के ना खरीद पावे के ना ना हाँ लेकिन भैया हमके लगत है ना हाँ कि प्रधानमंत्री कोनो फल ना होला कुछ और ही चीज होला। हाँ वो हमहू के लगत ह। एक काम करा हाँ हाँ भैया हम ना हाँ चला उनसे पूछल जाता। हाँ ये बता दिया। हाँ अब चल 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 नमस्ते भैया। ए भैया का हो? हमने के ई समझ में ना आवत ह हाँ। प्रधानमंत्री का होला। प्रधानमंत्री हाँ ना जानत हलो ना। जे तोके 5 किलो राशन देला हाँ उहे न प्रधानमंत्री बा।